ए मालिक मत पी रौरा गोड़ा हाथ पे गिरत में जहर डालल बा पहले पिए के बनू पहले मालिकिन के पियाई तब रौरा पिया मालिक रौरा गोड़ पे गिरत तानी जहर डालल बा। हां मालिक एकदम पिया दी रौरा उनके के पियाई पहले का कहीं कुछ हमरा समझे में नहीं आवत इसको हमरा ठीके देख आता हमरा ना खाना निकला था ना खाए नींद लगाता ना कुछ उनकरा पाछा पहले जो कैसन रहन कि जीवन कहत रही जीवन कोनो चीज ले देत रहन हमरा के कहम कि ये जी हई नहीं के हमारे जी हौ चाहिए हमरा के हई चाहिए उ शर्त लेके दे देत रहन आयो अब काहे का उनकरा मती में होग बा खाली एने ओने घुमतवन मोबाइल से दिन रात बतियावतवन हेकरा से बतियावतवन होकरा से बतियावतवन लड़की के बेहरारू के भौजाई के सबके चक्कर में रहतवन खाली आ बुझा दे कि कुछ खिया देलबे सकी मती में कैसे गाना चलबा कि मती मार के भतार के फसवल सरे बंगली में उहे हाल हमारा का पारे पड़ल बा यार उहे हाल हमारा संगे आज होता देख ल कि भौजाई सब चुपे चुपे भौजाई फिर जाता त से हाउस आई थी हड़ी भौजी के बहिन हड़ी त भौजी हड़ी त केकरा के फालतू फालतू बात करत और जाता उन खाली करे भी रहत उनको नहीं भी आ झूठे को जाके कहत कि अरे गोरे ही भौजाई भौजी से नाभ करल पेट बनावे कतन जतन नाभ करल पेटवा देखावे जतन भौजी लेके ना भूख लागल बा चलो देखो जा घरे का करत या का बोलैले बिया। बताओ पहले कैसे रहन कि कितना हमरा के मारत हम जान तो अब उनका मत का हो का करतड़ू आ गुलन आइलन मोड़ी का हो का बार आई बड़ू के करा प का करतन जी का कहतनी अरे पर कइले बड़ू कबे ले हम बोलत है एक वाली बोलत है ने तारा ही बुझा ताकि दूध दरा ले आदमी आई बन पानी उन पियल कि ना ते आते तो एकदम इथिए का वो तो गर्मी तबाह कइले बा अपन ने गर्मी कहां करी कि गर्मी तबाह कर रहल डिप्टी करनिया डिप्टी गोरी ता हाथ तो गर्मी होला डिप्टी में जाए में गाड़ी मिले सब पैदल आवत नहीं पजरे आता नहीं पानी तन ठंडा पानी लेवा गिलास पियास लागत रह ना तनी समय ही वाला आता नहीं तो गजब मेरा रुबिया है भाई एकरा ले पानियो मंगला पकते कि पानी लई बताओ एकरा ई नहीं के बुझात कि दूध दरा ले आदमी आइल बन पैदल थाकल खेदाई तो पहले पानी दियाला पर तनको दिमागे नहीं के मथे काम नहीं करत का हमरा के लिया रे बन बियाह करके बैठा के हे माई से हो दादी से हे आजी से बतियावत रहत दिन रात एकरा ले फोन ले बतियावत हमरा कब पूछते नहीं खन बियाह क के नहीं हाथ ना दहेज दान ले लो ना आ घर में बैठा के काहे नहीं केना मेहरी से बतियावत दिन रात फसल दा आ हमरा खुश लेके कर रोज रोज के झंझटे छोड़ दे चलो आई क्या मिलिए नीचे रखले बनी ओहा तनी कहां बा एकरा के हम बढ़िया से आब तू बड़ा रोज परकल बा माई से दादी से हमरा के तो कुछ समझते नहीं खींची को बताओ क्या करूं तू खाली से छोड़ दे बौराई बनी पतिया तो माई दादी ले खाली बकत रहता दिन रात एकरा से हे कहे माई दादी से एकरा से बतिया हमरा तो कुछ समझते नहीं थे रोज के इधर तू कल तमाशा कइले बानू तो तमाशा कइले दुनिया रहबो ना जब बतिया मालिक गलती हो गई क्षमा कर दी मालिक सारा बेगूफ सब भिजा देबे मालिक गलती हो गई मालिक अब के रख बार तोरा से गलती होता ही मालिक अब के ना गलती होगी क्षमा कर दी हमारे के देखी मालिक गलती हो गई जान तो हम मैं फरफट कर दू ना मालिक देखी ऐसे मत करी देखी मालिक ऐसे मत कर देखी अब के नहीं रात में हमरा चाहिए घर में अच्छा जा आपकी पर छोड़ दे हम मालिक अब के क्षमा कर दी अब के नहीं जा आपकी बोल रहा था मालिक जा करा बुझा तक कुछ कोनो काम ढंग से नहीं के कर और बात नहीं हां बुझा ले गया कुछ एक शर्ट निकाली घर से लो ऑफिस के फोन आ गइल सुना हम जात नहीं ऑफिस जाई आप आ शरबत घोर कर रखी है तुरंत ले आते पानी घोर कर रखा बड़ा की ऐसा लोग करना चाहिए ठीक बा हम आवत के ओकर व्यवस्था कइल जाई जब टंकी पानी पी ले जाई ये ऐसा नौकर बा कि कुल हमरा खेला बिगाड़ दे हमर सोचल काम कुल कोनो ना पूरा भइल एकदम हम का कहि मन तो घर से कर निकलवा दी ये घुमे दुको कह के आ काछे ठीक है बा उ तो पानी त गिरे देला किरिए घुम त आ कि ऐसा ना भी जैसे शरबत कहले बन के शरबत घोर दिया शरबत घोर के रखिया जति वो भी ले घोर को घरी बचल को घरी रही हम अभी ले शरबत घोर के आ रख देतनी देखो तनी घोर तनी शरबत हां देखो तनी अपने शीशे में अपना त बा अच्छा अपना बचल तो अपना काफी बा उनकरा खातिर जा तनी घोरे जा दे अपना त काफी बा उनकरा खातिर डाल दे तनी
वो एगो बाहर नौकर बा के घर के आ बढ़िया से थारे के शरबत ये दादा जहर डलत ये दादा एकदम ही खत्म मेहरानू बिया बाबू साहब के मुआइए देहिनु रुका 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 बाबू साहब ले कहिबे करी रोज के परीक्षा आज ये दादा सहे बाबा के मुआ दी ना रहत तो रुका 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 बढ़िया से खा दे का बसटन बसटन बोली मालिक का कहता नी एक कुर्सी लावन है जो बटी तनी गर्मी भइल बा हो ले ले छोटे पाइप के फेरा में का पड़ गई लाओ तनी मालिक धर बैठी मालिक छोट रहत रह बैठी छोटा गोल ना दबावा ई तो करना करी पड़ मालिक जा हो देखा पाइपवा सीधा कर जा जातन तब मालिक का करतन हो का जी सर बातवा घर चल बड़ू हां ले ले रुकी जावा तनी नी पीली आई दादा मालिक मालिक शर्मा मत पियो ई का रे अरे मालिक शर्मा मत पियो अरे मालिक मत पी रौरा गोड़ हाथ पे गिरत में जहर डालल बा पहले पिए के बनू पहले मालिकिन के पियाई तब रौरा पिया मालिक रौरा गोड़ पे गिरता नी जो हटल बा हां मालिक एकदम पिया दी रौरा उनके के पियाई पहले हो का जो तू का हम आखी के सोझा मालिक देखले बानी गोइठा हम इथी करत इनु तो जहर डालल है पहले मैं जा रहा तू का दिखाई देला अरे मालिक भाई हमारा के मुआ दी चाहे काट दी चाहे फांसी पलट का दी बाकी सच बात बोलता नहीं मालिक हम झूठ नहीं की बोलता हम इथी नुहानी नौकर अच्छा तू भाग जा ए ए मालिक को तो हमारे डांट के खेदे नहीं जा बाकी ना भागो हम जो सच बात बोलता नहीं मालिक गोड़ हाथ पे जा जा पहले भाग तू का सेंटर काहे भागो पहले इंडिया के पियाई तब रौरा पिया मालिक बुझाता हमरा बुझा गइल बिना का जी दाल में कुछ काला बा मैं ए पहले तू तई पी हम का पी ई काहे नौकर के बात मान कर रहा हां अरे नहीं जाला तो पी पहले पी हम का पी काहे पीबे झूठ बोलता ही ना ये मालिक झूठ बोला हां झूठ बोलता रे अरे हम जानते एकरा के बचपन से जानते नहीं हम कैसे पी पहले पी आई हमार बात अगर तो नहीं की जाला तो पहले तो पी सुनिए बात हमार बात नहीं बोल नौकर के बात हां हम नौकर के बात बोलते नहीं ए मालिक वो दिन जहर डले रही वो दिन हम झड़ुया ले गिरात रही वो दिन डले रही पिया के पहले देखाई मालिक पी पहले पे देखी मालिक देखी झूठ ना बोलत रही मालिक हम झूठ ना बोलत रही गाधी मर गई त ठीक हो गई राव जीवन बचा देनी नु मालिक राउर हम देखले रही तबे न मालिक राउर सम कहत रही त बात ना विश्वास करते हैं रौदा ये औरत जे के शैतान भी आई ज्यादा दाची हर के चल गई ठीक हो गई मालिक बाप रे बाप के दामी त चलो छोड़ा करा के चली अगर तुम्हारा रहता तो हमर जान ले ली ले नहीं ना खाली बात या सवतन रखल भी सवत रखले बा बर बोलते हम सुनले रही है जा ले खाली तब यही ले मालिक रौरा के हम हमरा पर सब करत रहे हमेशा ये औरत सकी रहलिया जोन भइल तोन ठीके हो गइल एकरा के फेंके के व्यवस्था बनाबो